मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुकृपा। अवगुण मुझ में हजार है, तुम गुणों की खान। शरण पड़े की लाज रखो, हे मेरे श्री राम, हे मेरे श्री राम। सिय उर्मिला मांडवी, श्रुतकीरति बर बाम। चार सुवन चारु ललन, तुलसी करत प्रणाम। श्री राम कथा आरंभ भय, आयो संत सुजान। श्री सीतापति के चरण जुग, बंदी रहे हनुमान। श्री राम दरबार में श्रद्धा और विश्वास पूर्वक भगवान के पावन कथा श्रवण करत बैठे समस्त धर्म प्रेमी, अध्यात्म प्रेमी, राम कथा प्रेमी, माता बहनी, बंधु बांधव, आप सबके युगल चरण में श्री सौर संदेश मानस परिवार खैरझिटी महासमुंद के ओर से सादर वंदन नमन। और ये पितर मानस महोत्सव के आयोजक संयोजक, जेन मन अपन तन मन धन ला समर्पित करके ये कार्यक्रम ला आयोजित करे हे, अइसन भागीरथी स्वरूप, माता पार्वती स्वरूप महान त्यागी दानी मन ला भी सादर वंदन नमन। मानस मंच के सूत्रधार परम श्रद्धेय बड़े भैया मुन्ना लाल जी देवदास, जो अपन तन मन धन ला भगवान के कार्य में समर्पित कर दे हे। कतको प्रशंसा किया जाए, शब्द नहीं है मोर पास। ऐसे महान भगवत भक्त के युगल चरण में भी सादर नमन। सज्जनों, ये जीवन एक यज्ञ है और यज्ञ के अर्थ ही होथे देना, है ना? यज्ञ के अर्थ ही होथे त्याग तपस्या करना। होता है सारे विश्व का कल्याण यज्ञ से और जल्दी प्रसन्न होते हैं भगवान यज्ञ से, है ना? तो ये मानस यज्ञ है और मानस यज्ञ में आप सब अपन तन मन धन के आहुति दे हो, तेकर सेती भगवान के कथा रूपी प्रसाद तो तत्काल मिलत हे और भगवान के कृपा रूपी प्रसाद तो अनंत काल तक मिलही, एमा कोई संदेह नहीं है। काबर, एक आदमी जब पुण्य करथे ना, तो निश्चित है ओकर से स्वयं के तो कल्याण होबे करथे, दूसरों के भी कल्याण होथे, अनंत प्राणी के कल्याण होथे। एक झन भागीरथी तपस्या करके स्वर्ग के गंगा ला धरती में उतारिस, अउ आज वो गंगा हे तो युगों युग तक समाज के कल्याण करत। तो एक झन के तपस्या के फल ह समाज ला मिलत। एक आदमी पेड़ लगाथे तो लगानेच वाला ह नहीं खाय गा, वो फलथे न तो कतको झन खाथे, कतको ओकर छाया में आराम करथे, कतको अवैया जवैया मन ह विश्राम करथे, चिरई चुरगुन मन खोंधरा बना लेथे, कोनो ओकर लकड़ी के, डाला के, पत्ता के उपयोग करथे। माने जब तक वो पेड़ ह रहिथे तब तक परोपकार करत रहिथे। तब पेड़ लगाने वाले कमती महान हे जी। एक झन कृषक ह कृषि करथे, खेत में हल चलाथे, बीजहा बोथे, पानी पलोथे, निंदई कोड़ई करथे, 4 महीना बड़ मेहनत करथे बिचारा ह। अब फसल जब पक जथे ना, तहन ओकर कई झन हकदार हो जथे, अपन अपन ले बटोरे ल धर लेथे। चांटी, चिरगुन, मिरगा, फांफा, पशु, पक्षी, अनेक जीव जंतु के पेट ह भरथे। अब देखियो ना, मुसवा सबले पहिली अगवाए रथे। अच्छा, ठस ठस बाल ल तो काट के अपन भीतरा डर रथे। एक साल बर हमला लागही कहिके बिलम भर डर रथे। चांटी मन अड़बड़ सकेल डर रथे, हमरो बर लागही रे भैया। त वो कृषक ह कमती पुण्यात्मा हे जी, जेकर कृषि यज्ञ के द्वारा जन जन के कल्याण होवत हे, कतको के पेट ह भरत हे। वइसने आप सब विश्व के कल्याण करे बर अतेक बड़े मानस यज्ञ करे हो, अउ अपन तन मन धन के आहुति दे हो, निश्चित ही आप भागीरथी से, माता पार्वती से कम नहीं हो। पुनः आप सब ल प्रणाम करते हुए चलन रामचरित मानस के कुछ प्रसंग में चर्चा करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वाणी माया के समा के प्रभु की, वाणी माया के समा के प्रभु की, वाणी माया के समा के प्रभु की महिमा लगा दे माँ। तोर वीणा बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर वीणा बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। वाणी माया के समा के प्रभु के, वाणी माया के समा के प्रभु के महिमा लगा दे माँ। तोर वीणा बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर वीणा बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर काया के फूल जइसे मोर ये तन के कचरा। ये मोला तैं बना ले वो माता, तोर लुगरा के अचरा। तोर काया के फूल जइसे मोर ये तन के कचरा। मोला तैं बना ले वो माता, तोर लुगरा के अचरा। मझधारा मा ठाढ़ के नैया, मझधारा मा ठाढ़ के नैया, मझधारा मा ठाढ़ के नैया, पार लगा दे माँ। तोर वीणा बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर वीणा बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। वाणी माया के समा के प्रभु के, वाणी माया के समा के प्रभु के महिमा लगा दे माँ। तोर वीणा बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर वीणा बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर वीणा बजा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। तोर नैया तरा दे माँ, मोर नैया तरा दे माँ। प्रेम से बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सज्जनों, वंदना प्रसंग में गोस्वामी जी महाराज बढ़िया बात लिखे हे। का लिखे हे? बंदौं कौसल्या दिसि प्राची, कीरति जसु सकल जग माछी। बंदौं कौसल्या दिसि प्राची, राम हो सिया राम। कीरति जसु सकल जग माछी, राम हो सिया राम, राम हो सिया राम, राम हो सिया राम। बंदौं कौसल्या दिसि प्राची, कीरति जसु सकल जग माछी। वंदना करते करते गुरु के वंदना करिस, संत महात्मा के वंदना करिस, चारों भाई के वंदना करिस, सबके वंदना करिस, अउ वंदना के क्रम में माता कौशल्या के घलो वंदना करिस। अउ कौशल्या के वंदना करिस तब का लिखथे, बंदौं कौसल्या दिसि प्राची। प्राची माने पूर्व दिशा, है न? पूर्व दिशा कति डहर ल कथे? जे डहर ले सूर्य निकलथे न, उही ल पूर्व दिशा कहे जाथे। त गोस्वामी जी महाराज ह माता कौशल्या ल का बनाइस? पूर्व दिशा। ये कौशल्या माता जो है वो पूर्व दिशा है, है नहीं? अब पूर्व दिशा से का निकलथे? सूर्य निकलथे। त सूर्य कोन हे? रामचंद्र। माता कौशल्या रूपी पूर्व दिशा से रामचंद्र रूपी सूर्य हे तौन प्रगट होइस, है नहीं? तो ये राम ल प्रगट करने वाली है माता कौशल्या, है राम ल अपन कोख से जन्म देने वाली है। अउ आपके ये गांव के का नाम है? चंदखुरी। चंदखुरी कहिथे ना? त मोला त अइसे लगथे ये गांव के नाम चंद्रपुरी रिहिस होही का? चंद्रपुरी। काबर? श्री रामचंद्र, है नहीं? कौशल्या के तो मइके हे, पर राम के प्रभाव, राम के गुण और चरित्र के कारण एकर नाम चंद्रपुरी घलो रिहिस होही। अउ ये चंदखुरी के का का अर्थ होही तेला तो नहीं जानंव, लेकिन ये मोर मन के सोच हे, हो सकथे ये चंद्रपुरी रिहिस होही। है नहीं, नाम बदलत बदलत बदल नहीं जाथे का? है नहीं? तो वास्तव में माता कौशल्या हे तौन श्री राम रूपी सूर्य ला प्रकट करने वाली पूर्व दिशा हे। हाँ, माता कौशल्या हा छत्तीसगढ़ के बेटी हे जी। अच्छा देखो, हमर छत्तीसगढ़ के बेटी में कतका शक्ति हे अउ कतका भक्ति हे कि भगवान ओकर कोख से जन्म लेथे। सो वज प्रेम भक्ति बस कौशल्या के गोद। अउ नक्शा में देखबे ना तो हमर छत्तीसगढ़ ह पूर्व दिशा में ही हे, हे नहीं? पूर्व दिशा में, भारत के नक्शा में देखबे तो पूर्व दिशा में हे जी, अयोध्या उत्तर दिशा में हे, श्रीलंका ह दक्षिण दिशा में हे, अउ हमर छत्तीसगढ़ ह पूर्व दिशा में हे। तो बंदौं कौशल्या दिसि प्राची। कौशल्या ह हमर छत्तीसगढ़ के बेटी हे गा, इहें ले ससुराल गिस अयोध्या। अउ अयोध्या जाके राम जैसे सुंदर पुत्र ला जन्म दिस। चौथापन आगे रहे महाराज दशरथ जी के। हाँ, गोस्वामी जी लिखे हे भाई, एक बार भूपति मन माही भयो गलानि मोर सुत नाही रे रामा। गुरु गृह गयो तुरत महिपाला, चरण लागि करि विनय विशाला जय रामा। निज दुख सुख सब गुरु ही सुनायो, कह वशिष्ठ बहु विधि समझायो जय रामा। धरहु धीर होइहै सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भयहारी जय रामा। श्रृंगी ऋषि ही वशिष्ठ बुलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा। अभी प्रथम मंडली बैठे रिहिसे मंदिर से बढ़िया राम जन्म के ऊपर चर्चा करत रहिसे। हमर मानस दर्शन जीवन अर्पण के उद्गारकर्ता, है ना, भाई दीपक गुहा जी भी माँ कौशल्या के चरित्र में ही प्रकाश देवत रहिसे। तो निश्चित है, माता कौशल्या ह जब अयोध्या गिस न, त बड़ दिन होगे रहय, एको झन लोग लइका नइ होत रहय। अउ तीनों झन महतारी के नइ होइस भई, कौशल्या के, कैकेयी के, सुमित्रा के, तीनों माता के एको झन संतान नइ। अउ हम पढ़थन ना, तो पता चलथे कि राजा दशरथ के 700 रानी रिहिस हे, अउ ये तीनों झन ह महारानी। 700 रानी अउ तीन झन महारानी में एको झन लोग लइका नइ रिहिस हे। आश्चर्य लागथे नहीं सोचबे ते। अरे, एकाध झन माई लोगिन ह बांझ हो जाही जी, अतेकन ह बांझ होही गा? हैं? बता त, बड़ा विचित्र बात हे। पर सज्जनों, यही तो विधि के विधान हे। तकदीर में अगर नइ हे ना, तो 700 नहीं हो, 1400 माई लोगिन रही, तभो नइ होय कोई। अउ जेकर भाग्य में हे ते ह अतेकन होवत हे, तो पोसे नइ सकत, ततेकन होवत हे। 10 झन, 12 झन, 14 झन घलो होवत हे। हाँ। दूसर ल का कहिबो, हमरे घर के उही हाल, हमर ममा दाई के 11 झन लोग लइका, थोड़ा कने, नौ झन बेटी, दू झन बेटा, नौ दू 11। तब मैं ह ये तीजा पोरा तिहार बर दाई संग जांव ममा घर, अउ देखों बरदी ल पूरा सकलाय रहय, ठोंकाय रहय। नौ झन बेटी, तीन तीन चार चार झन ओकर लोग लइका, फेर दू झन बहू मन के लोग लइका, ओ घर ह किलिल बिलिल लागे कोठा बरोबर। कोन खाय, कोन नइ खाय, कहीं ठिकाना नहीं। त ममा दाई में ठिठोली घलो मढ़ांव, मजाक करंव, भारी लंबा लाइन लगाय रहे ममा दाई। त का कहय, का करबे नंद कुमार, देख ना बेटा अगोरत अगोरत इही मन लमिया गे। तइसन घलो ताय। हमर बबा घलो बेटा हो जातिस कहिके अतेक पूजा पाठ अउ तीर्थ यात्रा करे। सबले पहिली ममा दाई देहे म रिहिस नहीं, त बेटा होही कहिके हमर बबा कहाँ गिस, गंगा। अब पहिली रेंगत आय जाय जी। हाँ, 6-7 महीना होय तहन डोकरा रेंग दे, ममा दाई के होती के पारी आय तहन। अब जाय उहाँ गंगा म नहाय, भगवान ला बिनती करे, भगवान एक झन बेटा दे दे। अब वो डहर ले आय, घर में आके देखे टूरी होय, भड़क जाय बबा, बिकट गारी दे ममा दाई ला। अउ दूसर का नाम नइ धरवाय, अपनेच नाम धरे। वो गंगा गे रिहिस ना, अइस तहन ओकर नाम गंगाच राख दिस, एकर नाम गंगा। फेर दूसरइया पारी बार गिस, यमुना गिस, फेर रात ले टूरी हो गे रहय, त ओकर नामे यमुना रख दिस। हाँ, तीसरइया पारी आइस त प्रयाग गिस, तीर्थराज त्रिवेणी। आके देखथे फेर टूरीच होय रहय, ओकर नाम त्रिवेणी धर दिस। चौथा पारी म हमर दाई कहिस, अयोध्या गे रहय, वाह, अयोध्या। अब रामे दरबार में जांव, आहूं, तभे एकाध झन लड़का होही कहिके अयोध्या गिस। आके देखथे फेर लड़कीच होय, भड़क गे फेर डोकरा। तब अब अयोध्या बाई अइसे धरत नइ बनिस, त हमर दाई के नाम धर दिस राम बाई। चौथइया, वो अइसने, वो जे डहर जाय ते डहर, आखिरी में नौ झन के बाद फेर दू झन बेटा। तइसन ताय, होवत तेकर अतेक होवत हे, पोसे नइ सकत हे, ततेक होवत हे। अउ नइ होवत हे, ते एक झन बर रोवत हे, हे भगवान, एक झन तो दे दे मालिक। 10 साल हो गे बर बिहाव होय, एको झन नोनी बाबू नइ हे, एक झन दे दे भगवान। अउ रात दिन पूजा पाठ करत बिचारी उपास धास करत हे, शिव जी म पानी रितोवत हे, तभो ले एको झन नइ होवत हे। तकदीर म नइ हे, भगवानो का करही भई, बता ना। अउ रात दिन रोवत हे, बिनती बिनोवत हे, भगवान, जात सुघर नइ दे ते अलवा जलवा दे दे, मोट डांट नइ दे ते पतला दे दे, अउ सुघर नइ दे ते दतला दे दे, गोरिया नइ दे ते बिरबिट करिया दे दे, तभो चलही। अरे एक झन भैरा कोंदा दे दे, माटी के लोंदा दे दे, नाम साका एक झन तो दे दे। पर भगवान का करही, तोर किस्मते में नहीं है, है नहीं? अवश्यमेव भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभम इति श्रुति। तइसन ताय गा कर्म के बात ह, विधि के विधान ह। राजा दशरथ के जीवन में भी अइसे पूर्व जन्म में कुछ बात रहिस होही, तेकर सेती ते एको झन नहीं रहिस गा। नहीं तो 703 झन नारी में एको झन लोग लइका नहीं रहे। तब वो भैया गुरुजी हे तो रस्ता बताइस, अरे तुम्हरे छत्तीसगढ़ ले बइगा बलाए लागही जी। हमरे छत्तीसगढ़ ले एक झन बइगा गिस, चल गा, मोरे बेटी गे हे, छत्तीसगढ़ के बेटी हे, तो छत्तीसगढ़ के बइगा ह गिस, जाके वहाँ दिया बाती बारिस, फूंकिस झारिस भैया, त वो दे चार झन लोग लइका ल पाइस। अउ बइगा कोन हे, वैदराज कोन हे? श्रृंगी ऋषि। छत्तीसगढ़ के सिहावा डोंगरी, जहाँ श्रृंगी ऋषि के आश्रम हे, अमृत कस पावन निर्मल, जहाँ महानदी के उद्गम हे, छोटे छोटे गांव बसे सब महानदी के खड़ हे, प्रेम प्यार सहकार भरे सुंदर मोर छत्तीसगढ़ हे। अरे छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, तेकर बेटा राम हे, अउ वीर पुत्र ला जनम देवइया दाई ल मोर प्रणाम हे, वीर पुत्र ला जनम देवइया दाई ल मोर प्रणाम हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। भारत देश के माटी बन के पड़े हे चंदन, ए धरती मा जनम ले हे भरत लखन रघुनंदन, भरत लखन रघुनंदन। ए महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे राजा रे, ये भुइयां के माटी, महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे राजा रे, ये भुइयां के माटी। इहें हवे गंगा जमुना मथुरा अउ काशी, इहें हवे गंगा जमुना मथुरा अउ काशी, राम कृष्ण गौतम खेले गे भौंरा बांटी, महक मारे संगी रे, महक मारे राजा रे, ये भुइयां के माटी, महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी। शिवि दधि करन हरिचंद जैसे दानी, हरिचंद जैसे दानी। शिवि दधि करन हरिचंद जैसे दानी, हरिचंद जैसे दानी। संत सती सूर मन के भरे हे कहानी जी, भरे हे कहानी। संत सती सूर मन के भरे हे कहानी जी, भरे हे कहानी। राम कृष्ण गौतम खेले हे भौंरा बांटी, राम कृष्ण गौतम खेले हे भौंरा बांटी, महक मारे भैया रे, महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे राजा रे, ये भुइयां के माटी। सीता अनुसुईया कौशल्या कस महतारी, कौशल्या कस महतारी। सीता अनुसुईया कौशल्या कस महतारी, कौशल्या कस महतारी। ममता के सागर माया भरे हे भारी, माया भरे हे भारी। ममता के सागर माया भरे हे भारी, माया भरे हे भारी। हनुमान सेवक जेकर जब्बर के छाती, हनुमान सेवक जेकर जब्बर के छाती, महक मारे संगी रे, महक मारे भैया जी, ये भुइयां के माटी, महक मारे राजा हो, ये भुइयां के माटी। इहें हवे गंगा जमुना मथुरा अउ काशी, रामकृष्ण गौतम खेले गे भौंरा बांटी। हनुमान सेवक जेकर जब पर गे छाती, महक मारे संगी रे, महक मारे भैया रे, ये भुइयां के माटी, महक मारे राजा रे, ये भुइयां के माटी, महक मारे संगी रे, ये भुइयां के माटी, महक मारे राजा रे, ये भुइयां के माटी। सियावर रामचंद्र की जय। अच्छा, एक जगह तुलसीदास जी अउ बढ़िया बात लिखे हे। का लिखे हे? राज महल महाराज रानी, शोभा शील तेज की खानी। राज महल महाराज रानी, शोभा शील तेज की खानी हो। भज ले हरि के गुणगान मनवा रे, काया तोर माटी के समान भैया रे, जप ले हरि के गुणगान। राज महल महाराज रानी, शोभा शील तेज की खानी। राजमहल महाराज रानी, शोभा शील तेज की खानी। राजमहल में तीनों झन महतारी कइसे हवय? कौशल्या, कैकेयी, सुमित्रा कइसना हे? तो शोभा शील तेज की खानी। माता कौशल्या हे तउन शोभामयी हे, माता कैकेयी हे तउन शीलमयी हे, और माता सुमित्रा हे तउन तेजमयी हे। शोभा, शील और तेज। अउ एक बात अउ लिखिस गोस्वामी जी हे, खानी। खानी माने खदान, खानी माने खदान। भाई, जे करा ले अब्बड़ पथरा निकलथे, ओला पथरा खदान कहे जाथे। अउ जे करा ले हीरा प्रकट होथे, ओला हीरा के खान कहे जाथे। जहाँ से कोयला निकलथे, ओला कोयला के खान कहे जाथे। जहाँ से गंधक निकलथे, ओला गंधक के खान कहे जाथे। वइसने ढंग ले ये तीनों झन महतारी ल गोस्वामी जी ह खान कहिस। सरल भाषा में खदान, हे नी? तो वास्तव में माता कौशल्या ह शोभा के खान हे, तेकर सेती ओकर कोख से जन्म लेने वाले जो बेटा राम हे ना, वो शोभा के धाम हे। सो सुख धाम राम वस नामा, अखिल लोक दायक विश्रामा। शोभा के धाम हे भगवान राम। और भरत हे तउन शील के मूर्ति हे। माता कैकेयी ल शील की शोभा, शील, हे ना? तो कैकेयी हे शीलवती हे, तेकर सेती ओकर कोख से जन्म लेने वाले बेटा महान शीलवान, भरत जैसे शीलवान, भरत जैसे विनम्रता और भरत जैसे भगवान ल प्रेम करने वाला अउ कोई दूसरा पात्र नहीं हे। भरत सरिस को राम सनेही, जग जप राम राम जप जेही। भरत जैसे भक्त, भरत जैसे शीलवान दुनिया में अउ कोई नहीं हे। तेकर प्रमाण का हे? तो प्रमाण यही हे कि भगवान राम ह घलो भरत के महिमा के बखान नइ कर सके। भरत महामहिमा सुनो रानी, जानहि राम न सकहि बखानी। जेकर महिमा ल स्वयं भगवान राम घलो वर्णन नइ कर सके जी, अतका शीलवान हे भरत ह। हव, अतका विनम्रता ओकर अंदर में भरे हे। पूरा संसार ह भगवान के पूजा करथे, नइ करथे का? सारी दुनिया भगवान के पूजा करथे, सब राम ला अपन भगवान मानथे। त कोनो भक्त मन एक दिन भगवान ला पूछिन, "ए महाराज, ये सारी दुनिया के लोग तोर पूजा करथे, तोला भगवान मानथे, अउ तोरो एको झन कोनो भगवान हे का?" तोला भजन करे लागथे त नहीं लागे? भगवान कथे, "वाह, भजन करे बिना महूँ ल चैन नहीं पड़े भैया, महूँ रात दिन भजन में लगे रथंव जी।" अच्छा, त तोर भगवान कोन हे महाराज? तें काकर भजन करथस, तोर भगवान कोन हे? तो राम जी कहिथे, "मोर भगवान भरत हरे भरत, भरत के भजन करे बिना मोला चैन नहीं पड़े।" है नी? जग जप राम, राम जप जेही। तो राम घलो जेकर भजन करथे, अइसे महान शीलवान हे भरत। शोभा, शील अउ तेज। माता सुमित्रा हे तउन तेज के खान हे, तेकर सेती ओकर दोनों झन बेटा मन बड़ा तेजवान होगे। लक्ष्मण अउ शत्रुघ्न बड़ा तेज हे ना, है ना? तो जइसे खान हे, तो खान में जो गुण हे, वही यहाँ प्रकट होय हे जी। खान में जो चीज हे, वही ह प्रकट होय हे। तो शोभा, शील, तेज की खानी, अउ वास्तव में भगवान राम के सौंदर्य में, शोभा में तो करोड़ों कामदेव के छवि झलकत हे भैया। एक कामदेव ल कोन कहे, करोड़ों कामदेव जहाँ निछावर हे, अइसे शोभा के धाम हे भगवान राम। हाँ। काबर? भगवान राम के सौंदर्य में प्रेमी मन ल कोन कहे जी, शत्रु मन तो घलो मोहा रहय। इही के कारण ओकर गोदी में सिमट गे। त निश्चित हे, परमात्मा ल अगर पाना हे त कौशल्या बनो। अउ कौशल्या के एक बहुत सुंदर अउ अर्थ हे कौशल्या। कौशल्या के अर्थ होथे कोशिका से लेस, कोशिका से लेस। अब कति हरे कोशिका से लेस? ये हमर शरीर जो हे अनंत कोशिका से लेस हे, सुसज्जित हे, बने हे, यही हरे कौशल्या। कौशल्या अनंत कोशिका से लेस बने हुए ये शरीर ल ही कौशल्या माने जाथे। अउ ये कौशल्या में कहीं प्रेम पैदा होगे, भक्ति पैदा होगे, तो भगवान तोर गोद में आए बर तैयार हे। बस यही भाव के संग एक अंतिम भजन के संग मैं अपन बात ला विराम देहूँ। बोल राजा रामचंद्र की जय। बिरथा हे मनवा रे मरना जीना। ए मानव, तोर मरना भी बेकार हे अउ जीना भी बेकार हे। का के बिना? बिरथा हे मनवा रे मरना जीना, बिरथा हे मनवा रे मरना जीना, दया धर्म के बिना, हो, भक्ति भजन के बिना, दया धर्म के बिना, हो, भक्ति भजन के बिना। बिरथा हे मनवा रे मनवा बिना, बिरथा हे मनवा रे मरना जीना, दया धर्म के बिना रे, भक्ति भजन के बिना, दया धर्म के बिना, हो, भक्ति भजन के बिना। कहना ल मान ले, मन मा तैं ठान ले, जिनगी के दिन चार हे। कहना ल मान ले, मन मा तैं ठान ले, जिनगी के दिन चार हे। बने विचार ले, छांट निवार ले, दुनिया दगादार हे। बने विचार ले, छांट निवार ले, दुनिया दगादार हे। जागना सोना रे खाना पीना, जागना सोना रे खाना पीना, दया धर्म के बिना, भक्ति भजन के बिना, दया धर्म के बिना, हो, भक्ति भजन के बिना। गहना बिना, अंगना पहुना बिना, शोभा नहीं तो पावे ना। नारी गहना बिना, अंगना पहुना बिना, शोभा नहीं तो पावे ना। तुलसी चौरा बिना, बगिया भौंरा बिना, नदिया रे नीर बिना। तुलसी चौरा बिना, बगिया भौंरा बिना, नदिया रे नीर बिना। बिरथा हे कोयली कुहकना बिना, बिरथा हे कोयली कुहकना बिना, भक्ति भजन के बिना, दया धर्म के बिना, भक्ति भजन के बिना रे, दया धर्म के बिना। बादर पानी बिना, साधु ज्ञानी बिना, मंगता रे दानी बिना। बादर पानी बिना, साधु ज्ञानी बिना, मंगता रे दानी बिना। रतिहा चंदा चंदैनी बिना, रतिहा चंदा चंदैनी बिना, दया धर्म के बिना, हो, भक्ति भजन के बिना, दया धर्म के बिना, हो, भक्ति भजन के बिना। बिरथा हे मनवा रे मरना जीना, बिरथा हे मनवा रे मरना जीना, दया धर्म के बिना, हो, भक्ति भजन के बिना, दया धर्म के बिना, हो, भक्ति भजन के बिना, भक्ति भजन के बिना, भक्ति भजन के बिना। लखन सिया राम चंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद। एक बार जोरदार करतल ध्वनि से सम्मान। ये पहली मानस मंडली है जिन्होंने 3 मिनट पहले बंद कर दिया, नहीं दूसरे मानस मंडली को लाल पीला दो बार जलाना पड़ता था। एक बार ताली बजाएं और एक भजन और गाएंगे, क्योंकि आपका समय बचा हुआ है। गवाएं कि बंद करें? वो दे दे। मैं समय का अतिक्रमण नहीं कर रहा हूँ, 3 मिनट है, एक तो भजन गा दे। आदरणीय भरद्वाज जी, आप पूरी तैयारी के साथ रहेंगे। चलिए, भाव भरा आमंत्रण है आपके पूरे मानस परिवार को, एक छोटे से भजन के साथ आपको प्रेम विदाई प्रदान करेंगे। गालव जी, स्वागत के लिए नाम। बोलिए राजा रामचंद्र की जय। रहता था सदा सुखी जो बना, उसे आखिर में दुख पाना पड़ा। पछताया नहीं कभी भी जग में, उसे अंत समय पछताना पड़ा। कोई बाग में ऐसा ना फूल खिला, जिसे खिल के ना मुरझाना पड़ा। विधि का है अकाट्य विधान यहाँ, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा, जिसे आना पड़ा उसे जाना पड़ा। जीव जब संसार में आथे तो भगवान से प्रतिज्ञा करके आथे कि भगवान, जगत में मैं तोर भजन करिहौं, तोर गुणगान करिहौं, लेकिन दुनिया में आए के बाद वो मुकर जथे, संसार के चकाचौंध में भटक जथे, बिन पेंदी कस लोटा एती ओती ढुलंग जथे। वही भाव हे भजन में, मनवा काबर तैं हा होगे, बिना पेंदी के लोटा रे, मनवा काबर तैहा होगे, बिना पेंदी के लोटा रे। चेहरा सुंदर हवय साफ चंदा सही, चेहरा सुंदर हवय साफ चंदा सही, तोर चाल हवय खोटा रे, तोर चाल हवय खोटा रे, मनवा काबर तैहा होगे, बिना पेंदी के लोटा रे। पर के धन दौलत मा तोरे आँखी गड़े हे, पर के धन दौलत मा तोरे आँखी गड़े हे, तोर चाल हे टेड़गा, मुँह मा कीरा परे हे, तोर चाल हे टेड़गा, मुँह मा कीरा परे हे। मन हे कपटी, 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 करम तोर बिगड़े हवे, मन हे कपटी, करम तोर बिगड़े हवे। पहिरे साधु के मुखौटा रे, पहिरे साधु के मुखौटा रे, मनवा काबर तैहा होगे, बिना पेंदी के लोटा रे। कभू प्यासा ला पानी पियाए नहीं, कभू प्यासा ला पानी पियाए नहीं, दीन दुखिया के सेवा बजाए नहीं, दीन दुखिया के सेवा बजाए नहीं। पाप करबे, पाप करबे, पाप करबे, पाप करबे, पाप करबे इहाँ भव ले तरबे कहाँ, पाप करबे इहाँ भव ले तरबे कहाँ। परबे यम के सपेटा रे, परबे यम के सपेटा रे, मनवा काबर तैहा होगे, बिना पेंदी के लोटा रे। चेहरा सुंदर हवे साफ चंदा सही, चेहरा सुंदर हवे साफ चंदा सही, तोर चाल हवे खोटा रे, मनवा काबर तैहा होगे, बिना पेंदी के लोटा रे। हरि गुन गा ले पगला दीवाना रे, हरि गुन गा ले पगला दीवाना रे, तोला परही ये दुनिया ले जाना, तोला परही ये दुनिया ले जाना। हरि गुन गा ले पगला दीवाना रे, हरि गुन गा ले पगला दीवाना रे, तोला परही ये दुनिया ले जाना, नहीं ते परही ये दुनिया ले जाना। सिया राम के भजन गुन गाना, सिया राम के भजन गुन गाना। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। हेलो। ठीक। हाँ, ठीक, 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 ठीक। हाँ। चलिए, एक बार हाथ उठा के बोलिए कौशल्या महतारी की। बहुत बहुत धन्यवाद। जो मंडली खास होते हैं, जो मंडली खास होते हैं, उनका हर अंदाज खास होता है। चाहे वो कुछ भी बोले, लेकिन एक अलग अंदाज है। जो मंडली खास होते हैं, उनका हर अंदाज खास होता है। मैं तो बस इतना ही कहना चाहूँगा कि उनका सबके दिलों में राज होता है। एक बार जोरदार करतल ध्वनि से हम सम्मान करते हैं। मैं नंद कुमार जी की माता जी को भी प्रणाम करता हूँ। अयोध्या बाई, अयोध्या बाई कहाँ गए? कही ले। अयोध्या बाई। राम बाई। माता राम बाई के कोख से जन्म पाकर, माता राम बाई के कोख से जन्म पाकर जग में राम नाम का शोर मचाए। माता राम बाई के कोख से जन्म पाकर जग में राम नाम का शोर मचाए, इसीलिए नंद कुमार जी ने अपने मानस मंडली का नाम शोर संदेश मानस प्रचार समिति रखकर जग में ख्याति पाए। एकदम बहुत अच्छी बात। आपने ग्राम चंदखुरी वासियों के मया दुलार और प्यार को स्वीकार कर यहाँ तक अपनी गरिमामयी उपस्थिति प्रदान की है और इस धर्म मंच की गरिमा बढ़ाते हुए आपने माता कौशल्या के संबंध में बहुत रोचक जानकारी प्रदान की। कौशल्या शब्द की शाब्दिक और तार्किक व्याख्या, कौशल्या शब्द की शाब्दिक और तार्किक व्याख्या आदरणीय नंद कुमार जी ने प्रसंग के माध्यम से जनमानस तक पहुंचाई। छत्तीसगढ़ की गुरतुर बोली भाखा में सुघर प्रस्तुति के लिए ताली बजाकर बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत बधाई। और दर्शक दीर्घा की ओर से जो सुमन राशि प्राप्त हुई है, उसे सह